आई मकलान इमाम हुसैन जिंदगी आई छटान आज वोत उमर साद अलैहि लान करबला 4,000 नफर है पत सूजुन कसिद इमाम हुसैन या हुसैन सी क्या करने आमुत योर इमाम हुसैन वोन जवाब बना आयोस न पान क्या मैं करू तह दावत बस तुहंदिस दावतस पे योर जाय दिसवोम करबलास मज वन क्या करने आमुत योर मानो अजीजो इस्लाह अगर न पानस गछ उमर साद बनान इंसान उमर सादस वो उबैदुल्लाह इब्न ज़ियाद उमर साद बह दिमे रे मगर गोड गस करबला गोड मारुन हुसैन पत गस रे दपनस उबैदुल्लाह अख रात दिम मोहलत उलमा वनान अगर अमिस अख जिंदगी मोहलत दहन तम पत कर ती पत कुरुन सुबहन आज दपनस वह क्या कर मे छुन खुश गसान इमाम हुसैन कत्ल करुन मगर क्या कर तमाह छु मुल्क रेयु लिजा गस इमाम हुसैन कर अमिस नसीहत हुर बदलो अक्सी मुलाकात इज़्तिराब आव हुरस उमर साद बदलो उमर सादस गो न इस्लाह इमाम हुसैन ये वुछान बह वुलहस 1,000 नफर ओस सूत 4,000 आई बे वछन वथा नेरनच क्या कोर इमाम हुसैन खीम गंडित क्या कोर अकि असहाबन दपनक बिहु दोपा क्या मे करुन दीदार तुहद बेम हेन बैत तुहद पत अनिन पन अहल बैत दोपन असहाबन खीम करू खाली तुह नीरू पत दोपन अहल बैतन वलू योर वलू ब्यूट इमाम हुसैन मजबाग अंद अंद थन सारी अहल बैत छुक करान नजर वुछान छु पान छु जार जार वदान इमाम हुसैन सत अहल बैत वदान अहल बैत कौन छु कथ करान सारी गिरी करान अर्ज करो यमन अहल बैतन तुह वदान तुह क्या तुलु वदनस हुई तुह सही सालिम छु ये वनान दपन चूंकि इमामन वोद हुसैनन वोद इसलिए अस्त वोद इमामस करो अर्ज या अबा अब्दुल्ला क्या सपदोवा क्या गोवा तीरा आवा काना आवा कैसा गोवा ना या अबा अब्दुल्ला फिदा सपनो वदान क्या छु आजादार म्यान बह वन थी कान या अबा अब्दुल्ला क्या गो बह सक अकि वुछान यम सारी यथ खीमस मन छुम अब्बास यथ खीमस मन छुम अकबर यथ खीमस मन छुम कासिम यम सारी यथ खीमस मन मे बेनिदत जनाब ज़ैनब यम बिहित यथ खीमस मन आराम सान अकिस मगर यमो मन कहन जानान ती यह बह जानान छुस या अबा अब्दुल्ला क्या छु जानान कम काला गछ यम अहल बैत मेन यम यार यावर मेन यथ सरजमीन करबलास मज आसन छकरायित मे सु मंजर अथ पत छुम ओश वसान क्या जोहर आशूरा मास कहन अख आस फुरातस पे लार त्रयित
मे छु सु वक्त याद पेवान वुनकस यम अख अकिस सत बिहित अख अकिस सत थप करित अख अकिस वुछान सारी आराम सान मगर मे छु सु साथा याद पेवान येल कहन आस अब्बास आस लर त्रयित फुरातस पे अब्बास आस लर त्रयित फुरातस पे अकबर आस खीमस मज असगर आस कब्र मज मे छु सु वक्त याद पेवान नजर करुन बेनि देद कुन नजर करुन जनाब ज़ैनबस कुन छु वदार या अबा अब्दुल्लाह आग सानि फिदा सपनोय अमिस बेनि कुन येले नजर छु करा वदान क्या छु अब्बासुन तोर फिक्र अकबरुन तोर फिक्र आजादार म्यानि यहै छना पत आजादार पत रोजना यहै अस येले नेरवोस कारवान छुस ना हवाल मे छु याद पेवान सु वक्त यम सात खीमगाहस लूट करनस मे छु याद पेवान सु वक्त मे छु याद पेवान सु वक्त यम सात अख फरियाद कतलगाह कुन आसि दिवान ब्याख फरियाद फुरात कुन आसि दिवान दिल फुट ज़ैनब लाचार ज़ैनब छाड़ान आसि बायन फरियाद आसि दिवान बायो आज कत छु तु छु ना वुछान अस कोर खीमस लूट तु छु ना वुछान अस नी कलो पेट साद Maria go shahsul jan miro
Muhammad'ın
حسین یا شہید یا حجت اللہ علی خلقہ یا سیدنا و مولانا انا توجہنا واستشفعنا وتوسلنا بك إلى الله فقدمناك بين يدي حاجة يا وجيها اشفع لنا عند الله يا وجيها يا وجيها اشفع لنا السلام على الحسين السلام على الحسين وعلى اللهم ارزقنا توفيق الطاعات بعد المعصية وصدق النية وعرفان الحرمات وأكرمنا بالهدى والاستقامة وسدد ألسنتنا بالصواب والحكمة واملأ قلوبنا بالعلم والمعرفة لا إله شديد السيشي سرکار حضرت عباس علمدار حاجت مندوں کر التماس ہوا کسانی کی دنام بے نام حاجات کر روا یا اللہ بیمارو بیمار دارو التماس دعا کر بیاقی امام سجاد علیہ السلام پرت کر اس بیمار اس کر شفائی کامل عطا اللہ سوئنم جوان رچکا زہر بنا پرت کر اس پتر مولی صاحب اولاد ازداو پتر صاحب التماس دعا کر حاضرین و لسانی دنام بنام حاجات کر روا طالبی مجھے جائی جائی پر التماس دعا سوز میں حضرت زہرا سن قسم جی بابل سن واسط شیخ خدایا طالبی علم کرم کمال عطا و جمیع علماء دین مجتہد دین و مراجع کرام مع حضرت سید علی خامنائی و سید علی سیستانی مدد اللہم العالی و باقی کم مکتنج فکر سر علماء و مجتدین توبہ صحت و سلامات روز روز کرو عزت و آبر و عطا یا اللہ دشمنان اسلام کرو کنیست نابود تشیع و مخالف تنظیم حکومت کرو کنیست نابود خدا بندی کریمہ اشی اکبر بار مشکلات سون امام کرو ثانی عہد ظہور بحرمت ثواب سورة